झीगु ख्वप देय्‌यागु थ्व हनुमान घाटय् खोंरे नाप स्वापू दःगु थ्व गु झी चाहिँ तिलमाधव चुक धाइ। व तिलमाधव चुकय् 4 महिना प्यला तक कानीगु चतुर्मास बाखाया रूपय् थ्व वाल्मीकि रामायण सुरु जुयाच्वंगु दु। वाल्मीकि रामायण छाय् काने मखु अथवा वाल्मीकि रामायणया विषयलय् छक्वःचा खँ झी चाहिँ भक्तजनतय्‌त काने मखुया कारण वाल्मीकि धायेमाः सु, अले थ्व वाल्मीकिं चाहिँ छाय् रामायण च्वला धायेगु विषयलय् झी भतिचा सीके दःसा अझ बांलाइ थें च्वं। थ्व बाखा न्यनेपुन्हिया लागि बाखा न्यनेबलय् थ्व खँ नं सुरुखे झीसं न्हापां हे झीसं थुइके फत धाःसा बाखाया सार नं थुइकेत झीत अःपुइगु खः। वाल्मीकि धायेमाः सु धायेगु विषयलय् झीगु थ्व यक्व पुराणखे वेद, अझ झीगु पुलांपुलांगु झीगु धार्मिक ग्रन्थखे वाल्मीकिया विषय धायेतःगु दु। वाल्मीकि धायेमाः थ्व प्रचेता ऋषियाम्ह हिमाम्ह पुत्र खः, वयाम्ह चाहिँ दसौं पुत्र खः धकाः नं धायेतःगु दु। अले वयात भृगु वंशयाम्ह छम्ह ब्राह्मण खः धकाः धायेतःगु दु। अय्‌जुया वयात भागर्भ नं दु। वयात वरुणया पुत्र नं धायेतःगु दु। थ्व फुक्कं खँत चाहिँ विभिन्न झीगु चाहिँ वेद पुराणखे धायेतःसां तबि नं स्वयं वाल्मीकिं च्वःगु रामायणखे चाहिँ वं थःत चाहिँ छम्ह ब्राह्मण कुलय् जन्म जूम्ह छम्ह पुत्र खः। तर ब्राह्मणय् जन्म जूसां तबि नं वयागु संगत चाहिँ शूद्रत नापं जुयाः व चाहिँ छम्ह राक्षसया रूपय्, ब्याधाया रूपय् अथवा चाहिँ ब्याधा अथवा चाहिँ छम्ह चाहिँ व छु धाःसा मनू नं स्यं अथवा जनावर पशुपंक्षी स्यं दइम्ह छम्ह ब्याधाया रूपय् कायेतःगु खः। अले व ब्याधाया रूपय् कायेतःम्हपति गुम्हपति वाल्मीकि खः, वयागु न्हापांगु नां चाहिँ रत्नाकर खः। अले वया बौया नां चाहिँ च्ववन धकाः धायेतःगु दु। रत्नाकर धायेमाः छम्ह दांका धकाः नं झीगु थ्व पुराण अथवा वेदखे अथवा रामायणखे धायेतःगु आधारय् रामायणखे स्वयं रत्नाकर चाहिँ छु धाःसा छम्ह ब्याधा जुयाः वं चाहिँ पशुपंक्षीत स्यं नयाच्वंगु, मनूया नं स्यं नयेगु समयखे छन्हु नारदं चाहिँ छु धाःसा नारदयात तक नं स्यं नयेगुपति रत्नाकरं सोचे याःबलय् नारदं छु धाल धाःसा, जितः स्यं नयेगु जूसा ठीक जू न, तर छगू खँ छु धाःसा छं गुलि नं पाप यानागु दु, व पापयागु भागीदार चाहिँ छं परिवार जुइ मखु। छं ला ज्वं वन, छं यंकल, छेँ नकल, व परिवारं चाहिँ ला नइ मोजं, तर उकियागु भागीदार परिवारजन जुइ मखु, छ हे जक जुइ धया। व खँ खः ला मखु ला, परिवारजनके न्यँ वा। यदि अमिसं चाहिँ थ्व सजाँय काइगु खत धाःसा जितः स्यः, मखुत धाःसा छ याकःचा जक थुकियागु सजाँय जुइसा छं जितः छाय् स्याः धयादिया धौ समयखे रत्नाकरं धात्थें थः परिवारयाथाय् छेँ वं, जिं चाहिँ छमित थुलिमछि चाहिँ पशुपंक्षी स्यंगु ब्याधा जुयाः जिं चाहिँ याना। थुकियागु सजाँय छमिसं भोगे यायेगु कि मकायेगु धाःबलय् जिमिसं काये मखु धाःबलय्, अय्‌सा चाहिँ जिं थ्व अलर्कं यंच्वंगु फुक्कं हे पाप जुयाच्वना। थ्व पापं चाहिँ जि गय् चाहिँ मुक्त जुयेगु धकाः व नारदके न्यंबलय् नारदं चाहिँ अय्‌सा राम राम धकाः छं जपे या। राम राम धकाः छं जप यात धाःसा छं याःगु पाप फुक्कं चाहिँ व मुक्त जुइ धाःबलय् वं राम राम यां धौ मखु, व मरा मरा धकाः धौ चाहिँ लिपा जुयाः चाहिँ राम राम जुल। व हे राम नामयागु जपं हे चाहिँ व रत्नाकर दांकू चाहिँ रत्नाकर चाहिँ छम्ह चाहिँ ऋषि जुल। अले व ऋषि जुइ हां चाहिँ वयात चाहिँ छु धाःसा वं चाहिँ छम्ह महाद्यः स्थापना यात। व महाद्यः स्थापना याःगु थाय् गन धाःसा झीगु थ्व थौंकन्हय् नगरकोट। नगरकोटय् रत्नचूडेश्वर महादेव धायेमाः रत्नाकरं चाहिँ स्थापना याःम्ह महाद्यः खः। रत्नाकरयागु नामं हे व महाद्यःयागु नां रत्नचूडेश्वर जूगु। व रत्नचूडेश्वर महाद्यःयात दर्शन यंग अनानं 1000 धनुषयागु क्वय् वाना चाहिँ वं चाहिँ छम्ह महाद्यः मेम्ह स्थापना यात। व महाद्यःयागु कारणं यंग वयागु चाहिँ वाक्य सिद्धि जुल। वं नुगःगु खँ फुक्कं हे चाहिँ सिद्ध जुल। अले व थासय् चाहिँ वीरा व भद्रा धायेगु चाहिँ निगू खुसि दु। व खुसियागु सिथय् च्वंगु चाहिँ छं रामायण च्व, छं छगू थज्याःगु काव्य, बांलाःगु काव्य च्व कि व संसारया लागि चाहिँ छगू गौरवमय इतिहास जुइ धकाः धाल। अले वाल्मीकिं धात्थें चाहिँ व थासय् च्वंगु चाहिँ रामायण च्वयेत स्वःबलय् अन वयात चाहिँ रामायण च्वयेगु चाहिँ वयात मौका मिले मजुल, छाय्‌धाःसा वरिपरियागु वातावरणं चाहिँ वयात मिले मजुल। अले वं चाहिँ अय्‌सा थ्व वीरा व भद्रा नदी खुसि बः वावं वावं गन तमसा नदी नापलाइ, व तमसा नदी दःगु त्रिवेणी चाहिँ च्वसा चाहिँ छंगु रामायण अथवा छंगु काव्य पूरा जुइ धायेगु वयाके व जुन चाहिँ आकाशवाणीयागु माध्यमं चाहिँ वयात प्राप्त जूगु गु वचन खः, व वचनयागु आधारय् चाहिँ व वीरा भद्रा नदीयागु खुसि सिथय् जुजुं जुजुं वःबलय् झीगु थ्व खोंरे धायेगु थासय् थ्यंबलय् अनानं वीरा व भद्रा धायेगु निगू खुसि दु। अले अन चाहिँ हनुमान स्वयम्भुं चाहिँ उत्पत्ति याःगुपति मेगु छगू खुसि तमसा, व स्वंगू खुसियागु चाहिँ दोभानय् च्वंगु अन चाहिँ वं चाहिँ रामायण च्वला। व रामायण हे वाल्मीकि रामायण खः। अले व रामायण चाहिँ गु इलय् च्वला धाःसा रामया जन्म मजू इलय्, सीताया जन्म मजू इलय्। तर उबलय् रावण चाहिँ दयेधुंगु जुयाच्वना, रावण नं ख्वपय् वःगु जुयाच्वना। रावण भक्तपुरय् अथवा ख्वपय् वःगु दः धायेगु छगू प्रमाण चाहिँ झीसं छु धाये ज्यू धाःसा रावणं चाहिँ रत्नचूडेश्वर महाद्यःयात नं दर्शन यःगु जुयाच्वना। रावणं चाहिँ रत्नचूडेश्वर महाद्यःयात दर्शन यःबलय् पातिंचां चूगु थाय् झीगु इनाच्वः, इनाच्वय् पातिंग हिति धायेगु दः, व पातिंग खः। अले वं चाहिँ पुलिखं चूगु थाय् झीगु लामगालय् गु झी चाहिँ थौंकन्हय् चाहिँ कमल विनायक धाइ। व लामगा पुखुलिइ च्वंगु चाहिँ गु लामगः धायेगु खः। व रावणगः, रावणया व पुलिखं चूगु थाय् रावणगः। व पछि चाहिँ उकियात लिपा चाहिँ लामगः जुयावन। अले वं ल्हातं चाहिँ थेकन चाहिँ नमस्ते यायेत चाहिँ आड कःगु थाय् चाहिँ तपादम्फु। गुयात थौंकन्हय् झीसं जग्यदोल धाइ। व तपादम्फुलय् वं च्वंगु, अले वं कपालं चाहिँ नगरकोटय् च्वंम्ह रत्नचूडेश्वर महाद्यःयात दर्शन याःगु धायेगु झीथाय् चाहिँ थ्व पुराणय् दः। नेपाल महात्म्यखय् नं थज्याःगु खँत उल्लेख जुयाच्वंगु कारणं यंग थ्व रामायण च्वःम्हपति वाल्मीकि गुम्ह खः, व छम्ह चाहिँ एकदमै चाहिँ तःधंम्ह ऋषि खः। व ऋषिं चाहिँ गु चाहिँ तपस्या यःबलय् वयागु म्हाय् चाहिँ थ्व झी थ्व धमिरा, झी धमिराया चाहिँ गुँडय् दय्क चाहिँ व चाहिँ अजू किसिमं चाहिँ तपस्या यःगु रामायणय् वास्तवय् चाहिँ संसारया दकलय् ताहाकःगु, दकलय् न्हापांगु छगू काव्य खः। व काव्ययात हे चाहिँ थौंकन्हय् चाहिँ झीथाय् नेपाल भाषां चाहिँ झीथाय् वाचन यायेगु, झीथाय् बौजुपुसं, पण्डितपुसं यं वयाच्वंगु दः। थ्व हे खँयात कयाः झीथाय् न्हापा खिछेँ महाजन धायेम्ह गणेशबहादुर कर्माचार्य, गणेशबहादुर भुवनेश्वरी कर्माचार्य धाःम्ह खिछेँ महाजन धकाः थनायापु मनूतय्सं स्यू। वय्कलं चाहिँ थ्व नेवाः भाषां चाहिँ झीगु रामायणयात चाहिँ अनुवाद याये माः धकाः वय्कलं करिब करिब 50 वर्ष बिक वय्कलं च्यागू भागयात चाहिँ रामायणया च्यागू भागयात ङाःगु किताबया रूपय् चाहिँ वय्कलं चाहिँ थौं स्वयाः नेपाल सम्बत 1049 पाखें वय्कलं चाहिँ पिदंगु खः। व नेपाल थनायागु झी नेवाःतय्गु भाषां हे चाहिँ च्वःगु गु व नेपाल भाषायागु चाहिँ रामायण खः। व रामायण नं वाल्मीकि रामायणयागु हे मुख्य पृष्ठभूमि दय्क चाहिँ च्वःगु खः। उकिं लिपा गुलि चाहिँ तुलसी कृत रामायण धकाः अथवा मेमेगु रामायणत गुलि नं पिहां वल, व फुक्क रामायणया स्रोत धायेगु हे वाल्मीकि रामायण खः। र अन नं झीथाय् ख्वप देशय् चतुर्मास धकाः थ्व कार्तिक महिनाय् सिधय् यंग थाय् थासय् चाहिँ थें झी चाहिँ वाल्मीकि रामायण कानेगु चलन दः। थ्व हे सन्दर्भखय् झीगु थ्व ख्वप देशयागु चाहिँ थ्व तिलमाधव चोकय् नं थ्व रामायण, वाल्मीकिं च्वःगु रामायणयात कानेगु गु चाहिँ थ्व परम्परा थन न्ह्यःच्वंगु दः। थ्वया मेथाय् स्वयाः नं अझ नं यक्व महत्व दुगु थाय् खः। छाय्धाःसा वाल्मीकि स्वयं व हे रामायण च्वःगु थाय् खोंडय् खःसा, व हे खोंडय् नापं स्वापू दःगु थ्व गु झीगु चाहिँ तिलमाधव चोकय् कंच्वंगु रामायण झी न्यनेबलय् झीत चाहिँ झी नं धन्य जुइ। अय्जुयाः छिकपिं नं चाहिँ थ्व रामायण न्यंगु झी राजन बाज्यापाखं चाहिँ गु रामायणयागु चाहिँ थन पाठ जुयाच्वंगु दः। व पाठयात न्यंगु छिकपिं नं धन्य जुयादिसँ। वाल्मीकिं च्वःगु रामायण बांलाक न्यनादिसँ। गौरी नारायणी नमोस्तुते। थुकी वल ला? हरिः ॐ। पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते। पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिवेधनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। ॐ शान्तिरस्तु। ये सति निर्गस्था पश्यं विस्तरो विहितो भयं। मयां यद्यस्तिं श्रवणे श्रद्धां शृणुष्वेह परां कथाम्। एवमुक्तस्त्वं रामेण सौमित्रं पुनर्ब्रवीतुं। तृप्तिराश्चर्यं भूतानां कथानां नास्ति मे नृप। लक्ष्मणेनैव मुक्तस्त्वं राम इक्ष्वाकुनन्दन। कथां परमधर्मिष्ठां व्याहर्तुमुपचक्रमे। आसीद् राजा निमिर्नाम इक्ष्वाकूनां महात्मनां। पुत्रो द्वादशतमो वीर्यो धर्मे च परिनिष्ठित। स ह राजा वीर्यसम्पन्नो पुरं देवरूपोपमम्। निवेशयामास तदा अभ्यासे गौतमस्य तु। पुरस्य सुकृतं नाम वैजयन्तीमितश्रुतम्। निवेशनं यत्र राजस्य निमिषे क्रमया सा। तस्य पुत्री समुत्पन्ना निवेशनं समवहारणम्। ययेयं दीर्घसत्रेण पितुः प्रह्लादेनोपमना। ततः पितरमन्यत्र इक्ष्वाकुं हि मनोः सुतम्। वसिष्ठं वरयामास पूर्वं ब्रह्मर्षिसत्तमम्। अनन्तरं स राजर्षि निमिरिक्ष्वाकुनन्दन। अत्रिं अङ्गिरसं चैव भृगुं चैव तमोनिधिम्। तमुवाच वसिष्ठस्तु निमिं राजर्षिसत्तमम्। वृद्धोऽहं पूर्वमित्रेण अन्तरं प्रतिपालय। अनन्तरं महाविप्रो गौतमं प्रत्युदपूरयत्। वसिष्ठोऽपि महातेजा इन्द्रयज्ञमथाकरोत्। निमिस्तु राजा विप्रांस्तान् समानीय नराधिप। अयजद् भीमवत्पार्श्वे स्वपुरस्य समीपतः। पञ्च वर्षसहस्राणि राजा दीक्षामथाकरोत्। इन्द्रयज्ञावसाने तु वसिष्ठो भवनादृषिः। सकाशमागतो राज्ञो होत्रं कर्तुमनिन्दितम्। तदनन्तरमथापश्यद् गौतमेनाभिपूरितम्। कायेन महता वृष्टो वसिष्ठो ब्राह्मणसुतः। स राज्ञो दर्शनाकाङ्क्षी मुहूर्तं समुपसेविष्यत्। तस्मिन् महति राजर्षे निद्रायापहृतो भृशम्। ततो मन्युर्वसिष्ठस्य प्रादुरासीनं महात्मनम्। अदर्शं येन स राजर्षि व्याहर्तुमुपचक्रमे। यस्मात् त्वमन्यं मामवज्ञाय पार्थिव। चेतनेव विना भूतं देहस्त्वं पार्थिवेष्यति। प्रुवुचुः राजा तु श्रुत्वा शापमुदाहृतम्। ब्रह्मयोनिमथो वाचं स राजा क्रोधमूर्छितः। अजानतां सयानस्य क्रोधेन कलुषीकृतः। उक्तवान् मम शापाग्निं यमदण्डमिवाह परम्। तस्मात् तत्पापी ब्रह्मर्षे चेतनेन विना कृतः। देहः स शुचिरप्रख्यो भविष्यति न संशयः। इति रोषवशादुभौ तदा नौ मनून्यौ शपितो नृपद्विजेन्द्रौ। सहसैव बभूवतुर्विदेहौ तत्तुल्याधिगतप्रभावमनन्तौ। इत्यार्षे श्रीमद्रामायणे वाल्मीकि आदिकाव्यम् उत्तरकाण्डे 55 सर्गः। हरि ओं तत्सत्। का बाखं न्यनादिसँ। वाल्मीकि रामायणया उत्तरकाण्डया 84गू सर्ग तकया वर्णन जुयाच्वंगु। म्हिगःयागु सर्गखय् नृगराजाया खँ वयाच्वंगु। नृगराजायात न्हालिमांचा जुइगु श्राप परे जुल। राजा जुयाः न्याय ब्यये मफुत धाःसा थज्याःगु नं भोग याये माले धयागु भाव खँ लक्ष्मणयात भगवान रामं कनाच्वंगु खँ थ्व। आः हानं थौंयागु सर्गखय् एष मे नृगशापस्य विस्तारतो विहितो मया। जिं हे लक्ष्मण छन्त जिं नृगराजाया खँ कांगा। आः हानं मेगु इतिहास छं न्यनेगु इच्छा दःसा हानं जिं छगू काने। थुकी छु राजा वं सारा राज्य गु किसिमं यायेमाल धाःसा पुरोहितयागु हे परामर्शखय् यायेमाः। थःम्हं पुरोहितत पहिला फुक्कं बिचाः बियालिं पुरोहितयागु इच्छा अनुसारं, पुरोहितं शास्त्र विधान अनुसारं नीति नियमत कनेमाः। राजां व हे नीति नियमत बांलाक पालना यानाः राज्य यायेमाः। अय्‌जुयाः राजा व पुरोहित अथवा ब्राह्मण थःम्हं कुलगुरु, कुलपुरोहितयागु अत्यन्त सम्मान यायेमाः। थथे याये मफुत धाःसा नं थुकिं नं अनर्थ भोग यायेमाली। अय्‌जुयाः इतिहासय् गय् गय् जुयावंगु खः, व खँ फुक्कं झीसं सीकाः झीसं राज्यखय् बांलाक पालना यायेमाः। थ्व हे बिचारं हे जिं आः थन राज सिंहासनखय् च्वनाच्वंगु दु। जिं राज्य यानाच्वंगु दु, जिं राज्यखय् च्वंकाः थःगु छेँयागु, थःगु परिवारयागु जक स्वार्थ जिं स्वये मज्यू। गय् यानाः दुनियातय्‌त सुख जुइगु खः, गय् यानाः दुनियातय्‌त बांबांलाःगु शास्त्रीय, शास्त्रखय् धयातःगु अनुसारयागु सन्देश जिं बी फइगु खः, व हे व्यवहार जिं यायेमाः। अय्‌जुयाः हानं छगू थज्याःगु इतिहास जिं छन्त कने। थःम्हं कुलपुरोहितया व थःगु बिचाः मिले मजुल। आः उकी छगू चाहिँ द्वेष भावना पिहां वल धाःसा नं थुकिं अनर्थ जुइ। थुकिया इतिहास न्यँ। एवमुक्तस्तु रामेण सौमित्रिः पुनरब्रवीत्। तृप्तिं राजस्य भूतानां कथानां नास्ति मे नृप। लक्ष्मणेनेवमुक्तस्तु राम इक्ष्वाकुनन्दनः कथां परमधर्मिष्ठां व्याहर्तुमुच्चक्रमे। इक्ष्वाकु वंशया खँ हे कने, झीगु हे वंश इक्ष्वाकु वंश धायेगु। भगवान ब्रह्माजिं इक्ष्वाकु नामयाम्ह पुत्रयात उत्पत्ति यात। इक्ष्वाकु धाःम्ह भगवान ब्रह्माया म्हसीका वःबलय् पिहां वःम्ह। अय्‌जुयाः इक्ष्वाकु धाःम्ह मनू जुल। व हे वंश विस्तारके वंवं भगवान राम जन्म जू। इक्ष्वाकु वंशको 40औं पुस्ता लिपा भगवान राम जन्म जू। अय्‌जुयाः भगवान रामं थःगु हे वंशया विस्तार कांगु लक्ष्मणयात। हे लक्ष्मण, स्व, झीगु वंशके इक्ष्वाकु वंश धाःम्हसिया काय् निमि धाःम्ह राजा दु। अत्यन्त हे प्रतापीम्ह राजा। वं छगू छुट्टा हे राज्य छगू दय्‌कल, थः बुबाया हे आज्ञा कयाः, जिं छगू छुट्टा हे राज्य छगू दय्‌के धया। वैजयन्त धायेगु नगरया नां वैजयन्त। स्वर्गय् च्वंम्ह जुजु इन्द्रं थःगु प्रासाद, प्रासाद धायेगु थःगु हे महल, थःगु दरबारयात नं प्रासाद धाइ। वैजयन्त धायेगु नां तःगु दु इन्द्रं। व हे नामं व निमि राजां नं थःगु राज्यया नां वैजयन्त धायेगु नां तयाः अत्यन्त हे बांलाःगु सुन्दर राज्य छगू दय्‌कल। अति पराक्रमीम्ह, फुक्कं दुनियातय्‌त सुखी नं बियाच्वंच्वंम्ह, सुख यानाच्वंच्वंम्ह राजा जुयाः छु छु किसिमया नीति पालन याये माःगु खः, फुक्कं यानाच्वंच्वंम्ह। वया छकः इच्छा खँ, यज्ञ यायेगु इच्छा छगू जुल। तःधंगु छगू यज्ञ याये जिं। देवता फुक्कसित तृप्त याये, ब्राह्मणत फुक्कसित जिं तृप्त याये। गुलि तक भूत प्राणी खः, फुक्कसित जिं तृप्त याये धयाः यज्ञ छगू यायेगु इच्छा यात। अय्‌जुयाः फुक्कं ब्राह्मणत निमन्त्रणा यात। यज्ञ यायेत फुक्कं ब्राह्मणत निमन्त्रणा यानाः सल्लाह कायेमाः। अय्‌जुयाः गौतम ऋषि आदि फुक्कसित निमन्त्रणा यात। विशेष यानाः वशिष्ठ मुनि थःम्हं कुलपुरोहितत निमन्त्रणा यात। वशिष्ठ मुनि दकलय् मति च्वय्‌यागु आसनखय् तल। अले वशिष्ठ मुनित वरण यात पहिला। हे वशिष्ठ मुनि, जिं यज्ञ यायेगु इच्छा यानागु दु, उकिया कारणं थ्व यज्ञ यायेगु निमित्त छपिन्त जिं वरण याये धुन। वरण धायेगु जिं निश्चित रूपं छपिन्त याकेगु धायेगु जिं निर्णय याये धुन धाःगु। जिं छपिन्त वरण याये धुन। अय्‌जुयाः यज्ञया निमित्त जितः छपिसं कृपा यायेमाल धाःबलय् वशिष्ठं, ओहो, छं जितः यज्ञ यायेगु धयाः धाल। तर छ स्वयाः हानं जितः इन्द्र महाराजं वरण याये धुंकल। पहिला हे निमन्त्रणा बिया तये धुंकल। अन यज्ञ याये थासय् जिं मवासे मजिल। छं स्वयाः पहिला वं तुं निमन्त्रणा याः। अय्‌जुयाः व थासय् जि मवासे मजिल। जि पहिला इन्द्रथाय् वंकाः स्वर्गय् वंकाः जिं यज्ञ याये। जिं हे याके माःगु जुल अन नं। व धुंकाः छन्थाय् वयेगु। जि मवतले त छं प्यये माली जुल का। धाःबलय् हस् प्रभु, तर मथां बिज्याकि धयाः वशिष्ठ मुनियात छ्वला खनी। वशिष्ठ मुनि वनाः इन्द्रथाय् वंकाः तःधंगु यज्ञ यात। जुजु इन्द्रयाम्ह, देवतायाम्ह जुजु इन्द्र, इन्द्रं गपाहाक यज्ञ याकः ताय्‌ला जुया। यज्ञ याकः ह्याकं थुकिपति वर्षौं नं ल्याः मवः वशिष्ठ मुनि। अले गौतम ऋषि आदि फुक्कं ऋषिमुनित पहिला धायेत, जि यज्ञ याये धकाः। ग्व, छं यज्ञ याये धाये मखु ला? खः, थाय् पुरोहित बजु हे बिमज्यात। छु याये बा? स्वर्गय् इन्द्रथाय् वंकाः यज्ञ याये धकाः वंगु, अ तक ल्याः वः मखु। व ल्याः मवतले पियाच्वन धकाः धाः, उकिया कारणं जिं पियाच्वने मालीगु जुल, छु याये धाःबलय् गौतम ऋषि फुक्कं ऋषिपिन्सं छु धाल? स्व, झीगु थाय् स्वर्गयापिं देवता थें मखु झीया। स्वर्गयापिं देवता धायेपिं सी माःपिं मखु। अपिं अन अमर अजर जुयाच्वंपिं। अय्‌जूगुलिं अमिया न्ह्याक्व ताहाकः यंसां नं न्ह्याक्व लिपा लाःसां छुं खां दउ मखु। समय न्ह्याक्व लिपा लाःसां छुं हे आयुर्दाय् पूरा दःपिं थःपिं। तर मृत्युमण्डलके अय् मखु। झीसं झीगु निमित्तक आयुर्दाय् गुलि दत, झीगु आयुर्दाय् गुलि दत, झीसं सिया ला? छं जिमित यज्ञ याके धाये फुक्कसित धः जुल। झी फुक्कसिया ब्राह्मणतय् आशा जुया धुंकल, क, निमि राजाया यज्ञ याइगु, झीसं भाग कायेगु, दान दक्षिणा दइ जुल धायेगु। थज्याःगु किसिमया इच्छा जिमि दये धुंकल। छं धाःसा यज्ञ यां ब्यूगु हे मखु। छं वशिष्ठ ल्याः मवतले यज्ञ याये मखु धायेबलय् वशिष्ठ ल्याः वइगु समयखे जिपिं हे सिंगानीगु खः ला, छ हे सीगु खः ला? हँ? मृत्युमण्डलखँया भरोसा मरु, गबलय् मरयु धायेगु खँ धाये फइ मखु। थज्याःगु क्षणिक जीवन दयाच्वंगु थासय् वशिष्ठ मवतले यज्ञ याये मखु। गबलय् वइ, गबलय् वइ। थ्व यज्ञ याये माल छं धाःबलय् निमि राजां, छु याये, ब्राह्मणतय्‌सं धाःसा, मथां या, मथां या धायल। स्वर्गय् च्वंम्ह, स्वर्गय् वंम्ह वशिष्ठ ल्याः मवः। अय्‌जुयाः निमि राजां बिचाः यात, जि छु याये ले का, छपिनि आज्ञा का, गय् याःसा जि धाःबलय्, अय् मखु वा, जिमिसं यज्ञ यां बी। व यक्व दक्षिणा दइथाय् वंम्ह जुल का। स्वर्गय् देवयाम्ह राजा, अनामं यक्व दक्षिणा दइगु, यक्व दइगु जुयाः छंगु यज्ञयात वास्ता मयातःगु। नत्र मथां वये माःगु खँ। कमल, जिमिसं यां बी यज्ञ। धन्दा काये मते धयाः निमि राजायात धाल बा। निमि राजां थय्‌क सन, खः नं खः, जिन्दगीया ठेगाना मरु, वःगु मखु, वर्षौं दये धुंकल, वास्ता छुं दउ मखुत, व थ्व यां छ्वयेगु थ्व। लिबाक व मास्ता छु धायेगु ला? हँ? यां छ्वयेगु धयाः गौतम ऋषित यज्ञ याकला खनी। यज्ञ याकाः यज्ञ हे सिधये धुंकल। फुक्कसिया यज्ञ समापन यां यां फुक्कसित दान धर्म यानाः अथे यां भोजन याकाः च्वंच्वंबलय् वशिष्ठ मुनि ल्याहां वल खनी। ल्याहां वःबलय् आश्चर्य जुयाच्वन वशिष्ठ मुनि। क, थन यज्ञ हे सिधय्‌क तये धुंकल। जि मवतले त पियाच्वन धायेमाः, थ्व निमि वयां का स्व जितः हे पियाच्वंगु मखुत धयाः हनय् वंगः निमि राजाथाय् वंगः, हे निमि राजा, छं गुलि अपमान याःगु जितः। थःम्हं पुरोहितत छं थथे यां पिये म्वाः ला? पुरोहित धायेमाःया कुल पुरोहित धायेमाः सारा देवता बास जुयाच्वनीगु, पितृ बास जुयाच्वनीगु। पुरोहितयाके, पुरोहितत अपमान याये ज्यू ला? अपमान यानाः छं मेपिन्त थथे यां कर्म याकल। अय्‌जुयाः थुकिया दण्ड भोग छं मयासें मगाः धयाः अत्यन्त क्रोधं छं अभिमान यानाः, अहो, जिं यज्ञ सिधय्‌के धुन धयाः छं अभिमान यानाच्वना। छंगु शरीरं आम प्राण हे पिहां वने म्वाः, चेतन हे पिहां वने म्वाः धयाः श्राप बिल। का श्राप बियासातं निमि राजाया नं ध्वक पिहां वल। झन थपाय्‌धंगु यज्ञया थज्याःगु ला फल जितः, स्व, पुरोहितं ब्यूगु फल। मेमेपिं ब्राह्मणतय्‌सं गथे ज्याःगु आशीर्वाद बियाच्वना, जिं यज्ञ सिधय्‌का धकाः। थ्व लिबाक वइमाः नं थ्व हे तुं। हानं श्राप नं बिल, सिंहासनय् मरक श्राप बीमाः थ्व तुं। छंगु शरीर खनं प्राण पिहां वने मरक, व नं श्राप बिल। निमि राजा वन। व नं यज्ञखय् त्वाःत्वाःच्वंम्ह वय्‌कलं उलिं तुं हे दिव्य भाव दु। वन धाःसातं वशिष्ठयागु शरीर खनं प्राण पिहां वन, निमि राजाया शरीर खनं प्राण पिहां वन, निम्हं ग्वतुवाना। निम्हं प्राणहीन जुल। लक्ष्मणयात भगवान रामं कांगु खँ थ्व। राजा जुयाः बिचाः यायेमाः। फुक्कं थासय् बिचाः यायेमाः। छम्हसित जक चित्त बुझे याये नं मज्यू। थःम्हं कुल पुरोहित, कुल पुरोहितत नं, गुरुत नं गय् यानाः व्यवहार यायेमाः, थ्व फुक्कं सीकेमाः। निमि राजां छु यायेमाःगु? स्वर्गय् तक नं सम्बन्ध तयाः वशिष्ठ मुनित अझ नं खबर छ्वयाः गुबलय् बिज्यायेगु, थां जिमि फुक्कं ठीक जुये धुंकल, फुक्कं ब्राह्मणत हाले धुंकल, यज्ञ याये माल धकाः खबर छ्वये फयेमा। खबर हे मछ्वयेमा। ल्याहां मवःलाक झ्वं वं चाहिँ पुरोहितत अपमान यानाः यज्ञ यानाबिल। हजुर। पुरोहित वन, थःम्हं यजमानत नं उलिं तुं महत्त्व बियाः स्व, जि यजमानया यज्ञ याये माःगु, थ्व ताहाकः इन्द्रथाय् यज्ञ यानाच्वनातने मज्यू धयाः मथां वयाः निमि राजाथाय् वनाः यज्ञ याये बिये माःगु। छुं यज्ञ याये मफुसा वयाः स्व, जि भचा ढिला जुइगु जुल धयाः स्वर्गनिसें खबर बिये नं फयेमा। न व खबर बीमा, न चाहिँ व धनिमा। निम्हस्यां थुकी भूल जुल। अय्‌जुया कारणं पुरोहित व नं यजमानया निमित्त उलिं तुं हे महत्त्व बियाः कर्म यायेमाः। राजा व नं थः पुरोहितया महत्त्व तयाः उलिं तुं हे महत्त्व तयाः कर्म यायेमाः। निम्हस्यां तुं महत्त्व खँय् भूल परे जुल, निम्हस्यां प्राण त्याग जुल। आपालं यज्ञ झन तःधंगु दोष लगे जुल। वशिष्ठया शरीरं प्राण छुटे जुयासाथं वशिष्ठ मुनिया तुरुन्त हे ब्रह्माजीथाय् वना। सूक्ष्म शरीरखं वांमाः धायेमाल। शरीरं मत, तर सूक्ष्म शरीरखं वंकाः ब्रह्माजीथाय् प्रार्थना याः, जिं थथे जुयाः प्राण वाना, छु याये धयाः ब्रह्माजीथाय् धाःबलय् ब्रह्माजीं कमल शरीरं प्राप्त यायेमाल। छन्त जिं सृष्टि यानागु हे प्रजा पालन यायेत, इक्ष्वाकु वंशयागु फुक्कं जिम्मा बीगु निमित्त छन्त जिं सृष्टि यानागु खः। अः तुं सिंगाः वल छं। अय्‌जूगुलिं छंगु शरीरं मदय्‌क हे मगात। मित्रावरुण धायेमास्यागु वीर्यद्वारा जन्म जू अय्‌सा जिं थुकिया व्यवस्था यायेका धयाः ब्रह्माजीं वशिष्ठयात थयंक आश्वासन बिल। थुकिपति निमि राजायागु सूक्ष्म शरीरत वं चाहिँ ब्रह्माजीं, ए, छं नं जन्म कायेमाल, छंगु शरीरखं नं प्राण छुटे जुल, छं नं जन्म कायेमाल। जिं जन्म काये मखु। जिं ब्राह्मणत अपमान याना थें जुल। बरु जिं फुक्क प्राणीतय् मिखालय् च्वंकाः, मिखा फुसि च्वंकाः, मिखा फुतिफुति यायेगु थ्व क्रिया जिं याये। फुक्कं संसारय् जिं स्वये। सारा प्राणीतय् मिखालय् थें मिखा फुतिफुति यायेगु ज्या जितः बिया धयाः व वरदान काल। का अय्‌सा छन्त शरीर म्वाल, अथें तुं या धयाः निमि राजात फुक्क मिखाखे च्वनेगु व्यवस्था यानाबिल। वशिष्ठ मुनित मित्रावरुण धायेमाः देवता, वरुण धायेमाः नांयामाः द्यः खः। वयागु वीर्यखं जन्मे जू धायेगु आज्ञा जुल। अय्‌जुया कारणं छन्हुया दिनय् उर्वशी खांबलय् मित्रावरुणया अत्यन्त मोह परे जुल। काम जागृत जुल। अय्‌जुया वीर्य पिहां वल खनी। व वीर्य कुम्भखय् लात, उकिं जन्मे जुल धायेगु थुकी अय्‌नं च्वला वशिष्ठ मुनि। वशिष्ठ मुनि हानं थःगु शरीर धारण यानाः इक्ष्वाकु वंशया पुरोहित जुयाः वं हानं सञ्चालन यात। थुके निमि राजाया शरीरया दया दुगु, शरीरखं प्राण छुटे जूसां शरीरया बाकी दइगु नि। वशिष्ठ मुनिया संस्कार जुल, सिजुल, तर निमि राजाया शरीर छगू, थ्व शरीरखं झीसं अझ वंश विस्तार यायेमाः धयाः ब्राह्मणत फुक्कं मिले जुयाः निमि राजाया शरीरत मथे यात। प्राण पिहां वने धुंकूगु शरीरत मथे यां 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 उकिं छम्ह दिव्य देह छम्ह पिहां वल। व हे देहयात विदेह धायेगु नाम जूगु खः। हे लक्ष्मण, मथेंगः पिहां वया कारणं वयात मिथिन धाइगु। वं हे राज्य याःगु कारणं मिथिलापुर धाःगु, जनकपुरत। विदेह, जनक महाराजया नाम विदेह नं धाःगु। मांयागु गर्भखं जन्म जूम्ह मखु, विदेह रूपं जन्म जूम्ह। वयागु वंश विस्तारखय् थः म्ह्याय् नं विदेह रूपं पिहां वल। अय्‌जुयाः सीता नं विदेह खः, मांयागु गर्भखं जन्म जूम्ह मखु। विदेहया वंश विस्तार उखे नं चले जुल। झीगु वंश विस्तार नं गय् जुल ले? स्व, इक्ष्वाकु वंशंनिसें वं थां तक झी जन्म जुये धुन ला। झी नं यज्ञया प्रसादखं जन्म जूगु। झी पिताजी दशरथ महाराजया सन्तान मदयाः यज्ञ आदि कर्म यात। यज्ञखे प्रसाद रूपं पिहां वःगु खीर नयाः झी मांपिसं झीत जन्म यात। तर झी नं यज्ञ प्रसाद खः। झी नं दिव्य हे भाव खः, दिव्य हे शरीर खः। अय्‌जुयाः थज्याःगु शरीर झीसं प्राप्त यानाः सारा दुनियातय्‌त सुख बीगु झीगु कर्तव्य खः। तर राजा जुयाः क्रोध पिकायेगु, राजा जुयाः अभिमान पिकायेगु, राजा जुयाः नं अति कामी जुयेगु, थुकिं नं नष्ट जुइ हं राजा धायेत। थुकिया इतिहास नं न्यँ धयाः ययाति राजाया इतिहास कना। उर्वशीयागु गर्भखं पुरुरवा धायेमाः छम्ह काय् जन्म जुल। बुध नाप जुयाः। पुरुरवा नाप विवाह जुल उर्वशी। विवाह जुयालि पुरुरवायागु तर्फखं आयु धायेमाः काय् जन्म जुल। आयुया काय् नहुष। नहुष धायेमाः नं अत्यन्त कामी जुयाः नष्ट जूगु दु। इतिहासय् थथे थथे नं दु। थ्व लक्ष्मणत कां च्वंच्वंगु। राज्यखे राजां गज्याःगु कर्तव्य पालन यायेमाल। नहुष धायेमाः नं अत्यन्त पराक्रमी राजा। संसार फुक्क हे त्याके फुम्ह, त्रिभुवन, त्रिविक्रम, चक्रवर्ती, हरेक नां दु। संसार त्याके फुपिन्त, राजापिन्त अथे धाइ। चक्रवर्ती राजा जुयाच्वंच्वंम्ह, अय्‌जुयाः देवतागणतय्‌सं व नहुष राजात छकः निमन्त्रणा यात स्वर्गखे। बारम्बार दैत्य वयाः ल्वाः वइगु देवता नाप। सदां देवतातय्‌त बुकीगु दैत्यतय्‌सं। अले लुतय् यंकीगु देवतातय्‌गु। छु याये माली धकाः धयाः व हे नहुष राजात यंकल खनी देवतातय्‌सं। हे नहुष राजा, छि छकः जिमि युद्धखे छकः सामेल जुयाबियामाल। दैत्यतय्‌सं साप दुःख बिल। धायेबलय् नहुष राजा वंकाः देवतातय्‌त साथ बिल। देवतातय्‌त नहुष राजाया साथ दयेवं दैत्यतय्‌सं त्याके फु मखु, दैत्यत फुक्कं बिस्यां याना लिपा। फेरि ल्वाः वये मछाय्‌क। ओहो, थथे जुयाः देवतात अत्यन्त खुसि जुल नहुष राजा खँ। का छुं गुं अवस्थाखे जिमिसं छितः सम्झना यायेक धयाः नहुष राजात माःगु अवस्थाय् सम्झना याये धकाः छ्वयाहल। छकः छु जुल हानं, वृत्तासुरत स्यात खनी इन्द्रं। अथवा ताहाकः थ्वया भागवतखे च्वःगु दु। वृत्तासुर धाःम्ह दैत्ययात इन्द्रं स्यां बिल। स्याःसां नं ब्रह्महत्या दोष लगे जुल। ब्रह्महत्या दोष लगे जुयाः इन्द्र वंकाः कमलगत्ताखे सुसुके मलः ला। अन म्हाचिं फुक्कं कैचा कैचा दायेबलय् अत्यन्त नावल। अय् जुयाः ब्रह्महत्या दोष दयाः लाज परे जुयाः अन मानसरोवरय् वंकाः सुसुके मलः ला खनी। अथे यानाः सुसुका च्वंच्वंबलय् द्यः अन इन्द्रया मत स्वर्गदेखि। स्वर्गय् इन्द्र राज सिंहासनय् मत, जुजु हे मदुसेंलि भ्रष्ट जुइ जुल। अय् जुयाः देवतागणतय्‌सं सुइत राजा यायेगु धाःबलय् व हे नहुषत यायेगु का। झीसं वयात छकः सम्झना याये धयागु नु, वयात निमन्त्रणा यायेमाःगु धयाः नहुषत यंकाः राजात यंकल। ओहो, वयां चक्रवर्ती जक मखुत, अयां स्वर्गयाम्ह राजा जुल। मचां राज सिंहासनय् च्वंकाः, राज सिंहासन जक च्वंलि जब व उकी च्वंकाः देवयाम्ह राजा जुयाः अभिमान पिहां वल। राजा धायेपिन्के अथे जुइ। का जियां संसारयाम्ह जक जुजु मखु, अयां स्वर्गयाम्ह नं जि जुजु जुल। जियां इन्द्र हे जुल धयाः अभिमान पिहां वल। उलि जक पिहां वःसां नं छुं खँ मदु। मेगु छु पिहां वल ले? इन्द्रयाम्ह पत्नी शची धायेमाः दु। व नं जिं भोग याःसां जिल। अय् जुयाः थ्व शची नं जिम्ह हे पत्नी हे जुल धयाः शचीत वं चाहिँ बांमलाःगु दृष्टिं स्वल। हे शची, का वा थन, जिगु सिंहासनके थां फ्यतु वा धयाहल। शचीयां अय् थ्वया मत, छु यायेगु का? जुजु जक जुयालियां वयां जितः नं भोग यायेगु स्वल बा। जि गन सुयागु शरणय् वने धयाः बृहस्पतिथाय् वंकाः शरण काः वना। थःम्हं गुरु बृहस्पति, देवतातय् गुरुयां बृहस्पति खः। बृहस्पतिथाय् वंकाः शरण काः वल का, जिगु यां सतीत्वत क्षमा बीमाल। बृहस्पतिं वनाः तयातल अन। का वयां बारम्बार सती खने, का सती छाय् मवः ला? का वयात सत हिं। बारम्बार अथे यानाः सत च्वःतल। जुजुयागु आज्ञा, देवता वयाः धवाय् तुं च्वनीगु। अले बृहस्पतिं धाः, गय् यानाः जि सतीत्व बचय् याये? स्व, इन्द्र ल्याः वः मखुनि, इन्द्र हानं कमलगदाखे सुचुकाच्वंगु दु। आः जिगु सतीत्व गय् यानाः रक्षा जुइ धाःबलय् बृहस्पतिं, आः मखु, आः थ्व नवसता नष्ट मयाके मजिल का। जब स्त्री जातितय् उपरखे बांमलाःगु दृष्टि तइ जुजुं, वयां स्वर्गया मां जुजु जूसां नं नष्ट जुइ अवश्य नं। अब वया नष्ट जुइगु समय थ्यंक वल का धयाः बृहस्पतिं छगू उपाय छगू बिल शचीयात। छं चिठी छगू च्व। का छ नाप विवाह याये जुल, छ यक्व हे हाल। हे नहुष राजा, यदि छं विवाह यायेगु इच्छा दुसा थां जितः कः वा। तर कः वयेबलय् आमु बग्गिखे, रथखे, सलाम्हाय्, किसिम्हाय् वये मरु। ब्राह्मणतय्सं कुबिकः वा। अले जि वयेगु धाल। अथे यानाः चिठी छ्वयाबिल। चिठी थय्क ब्वन, ओहो, का, बल्ल माने जुल का थ्व। ए ब्राह्मणत धकाः फुक्कं सःतल। अगस्त्य मुनि नाप दं। आ, पराम तपोबल दःम्ह अगस्त्य मुनि। का अझ मास्तां ल्याः यः मखुत। व शची छम्ह दइया लागि। का अगस्त्य थां वा धाल, का ब्राह्मणतय्त फुक्कं सःतल, जितः कुब्यु धायल। ब्राह्मणतय्सं कुबिल वता। अच्छा, जुजुया आज्ञा धाल, कुबियां कुबिल, ब्राह्मण धायेपिं भारी कुबिपिं मखु। कुबियो एकदम झ्यातुला खनी, पलाः न्ह्याके फउ मखु। छपलाः निपलाः वांबलय् ग्वथले ग्वथलें च्वन। व जुजुया सा मथां थ्यंके मवाना, बृहस्पति थाय्। गुलि ढिलायां ङाय् वातं, का मथां नु, छु आम ढिलायां च्वं धयाः हकः हल वं। संस्कृत भाषां सर्प सर्प धायेगु शब्द नं मथां मथां धायेगु शब्द जूवं। सर्प सर्प धकाः तसकं हाला वं। मथां नु, मथां नु, आम मथां थ्यंके माल, छु ढिलायां ङाय् च्वं। भारी कुबिया च्वंबूसा का भारी कुबियागु अभ्यास दइ। ङाय् फउ मखु, अपाय्सं झ्यातुमा जुजु। ब्राह्मणतय् नं झोक पिहां वला थें सर्पया जुइ मथः धकाः श्राप बिल। का, च्वय् कपः क्वय् कुना वल नहुष राजा। हे लक्ष्मण, भगवान रामं क्वहां लक्ष्मणत, स्व, स्वर्गयाम्ह जुजु जुयां ज्यू ला? जुजुया जुयां नं बांमलाःगु मतिइ तल। का गना इन्द्रयाम्ह पत्नी हे थःम्ह पत्नीया भाव तला, उकिं तुं पतन जुल। संसारय् यक्व उदाहरणत दु। परस्त्रीत बांमलाःगु दृष्टिं स्वइपिं पतन जुइ धायेगु दु, तर स्वर्गय् वंपिं नं पतन जूपिं दु। थ्व नं जुजुपिसं स्वयेमाः। हानं मेगु छगू छन्त जिं इतिहास कने। स्वंगू इतिहास कांगु दु का भगवानं। छगू ययाति राजाया इतिहास कांगु दु का। अप्वः भोगपति नं लगे जुइ मज्यू जुजु जुया। अय्जुया जिं गय् याःसा जि शास्त्रके गज्याःगु किसिमया विधान दु। जि सिंहासनय् च्वंकाः जिं छु छु व्यवहार याये माली धयाः बिचाः यानाः जिं थ्व यानाच्वंगु खः। थ्व फुक्कं न्हापाया इतिहासयात जिं मनन तयाः यानाच्वंगु। अय्जुया हे लक्ष्मण, छुं दुःख ताये मते। झीत नं दुःख जुल धायेवं झी थुकी बिचाः शून्य जुइ मज्यू। शास्त्रीय अनुसार राज्य जुइमाः। ययाति राजा छकः चाःहिउ वंबलय् तुंथि दुने नं छम्ह मिसाम्ह ख्वःगु आवाज वल। ययाति राजा धाःम्ह अत्यन्तै पुरुषार्थम्ह राजा। ओहो, गनं नं ख्वःगु थ्व धकाः थ्यंक स्वःबलय् अन मिसाम्ह छम्ह का नांगां तुं कुतुं च्वंच्वंगु जुयाः नं खनी तुंथि। तर तुंथि दुने सिमा छम्ह एक ब्वया वया च्वंगुलिं उकी ज्वं च्वंगु म्वाः च्वंच्वंम्ह। नत्र नाखय् दुने वये जुल। अज्याःगु किसिमं प्राण बचेगु सिमाचा ज्वं च्वंच्वंम्ह व मिसाम्ह खनेवं ययाति राजां क्वय् थ्यंक ल्हाः छ्वया वता, साला वता बचय् यात। वयागु नां देवयानी जुयाच्वना खन। शुक्राचार्यया म्ह्याय् व धाःसा। आ, परामा शुक्राचार्य दैत्य गुरुया म्ह्याय्। का स्व, वता नांगां तुं तुंथि दुने खाना ययाति राजां, ओहो, छ सु धकाः न्यन, जि शुक्राचार्यया म्ह्याय् धाल। थ्वयां ब्राह्मणी जुयाच्वना खनी धयाः नमस्कार यात। तर देवयानी वं जितः प्राण बचय् याःम्ह जूया कारणं जि छ नाप ब्याहा याये धाल। जिगु प्राण नं बचय् यात, जितः पाणिग्रहण धयाः थुके ल्हातं ज्वन। उकिया कारणं जिं छंगु हे सुरक्षाखय् जि च्वनेगु धाल। जुजुयां नं छु यायेगु का? तर छं बाकि मन्यंसें जिं ब्याहा याये मखु। अपारामा शुक्राचार्य, ब्राह्मणया म्ह्याय् ब्याहा यात, अथे तुं छगू जि जक खाना मजिल, नु झी निम्हं नु बरु धयाः जुजुथाय् वाना, छु शुक्राचार्यथाय् वाना। शुक्राचार्यं थःम्हं म्ह्याय्‌या फुक्कं घटना न्यना खनी। तुंथिं व बचय् यात, गय् तुंथि लात धाःसा छु? विश्वप्रभा धायेमाःया म्ह्याय्, विश्वप्रभा धायेमाः व हे राज्यखे जुजु जुयाच्वना खनी। व जुजुया म्ह्याय् शर्मिष्ठा धायेम्हय्सित क्वफां ब्यू वं। शुक्राचार्यया म्ह्याय् व विश्वप्रभा धायेम्हस्या म्ह्याय् मेपिं मेपिं पासां फुक्कं पासां मिले जुयाः मोलवांगु जुयाच्वना खनी। अब मोलवांबलय् फुक्कं नाखय् दुने दुहां वन, लःल्हाना त्वःताः फुक्कं दुहां वन नाखय्। मोलया च्वंतय् महादेव पार्वती निम्हं चाःहिउगु समयखे लात। फुक्कसिनं खाना खनी उमा महेश्वरत। खाःसां नं काचा काचा वयाः लं फिल अमि लाजं। लं फिबलय् देवयानीया लं शर्मिष्ठां फिला, शर्मिष्ठाया लं देवयानीं काला। अमि सतापता जुल, हथासं फिल। लिपा भचा थव राज्यपति, थव छेँपति लाय् वयालि शर्मिष्ठां थें खँ, जिगु लं फियाच्वना ला छं धाल। शर्मिष्ठां देवयानीं थें खँ, जिगु लं छं फिल नि हन। लँया अमि सतापता जू। छम्ह राजकुमारी, छम्ह ब्राह्मणया म्ह्याय्, ब्राह्मणी। देवयानीं वं धाल कि स्व, हथापथासं जुल ला, झी उबलय् छुं होश मत, छंगु लं लात का। हँ? आम छंगु लं लात धयाः थ्व जिगु बांबांलाःगु लं फी माःगु छंया। न्ह्याःसां राजकुमारीया लं धाःसा साप बांलाइ। तिसा गुलि दइ लंखय् हे, गुलि लुँ तायेतःगु जुइ, गुलि हिरा मोतीत दइगु खइ। लंया अथें म्हासीगु नि। छं जानाजान लं फ्यू का धयाः देवयानीत धाल। अले देवयानी मखु, जिं जानाजान फ्याः मखु, थ्व अनजान जुवां धाःबलय् माने मजू। शर्मिष्ठां वयात ब्वहय् बिल। छं जानाजान फ्यू, छ लोभीमा, थ्व ब्राह्मणी धायेपिं लोभी जुइगु, करक्याउ न्ह्याःसां थव याये मफु। आखिरय् भिखारीमा म्ह्याय्, भिखारी हे स्वभाव जुयाच्वना खनी। शुक्राचार्ययात भिखारी धायेवल। स्व, फुक्कसिके फं जुइमाः, ब्राह्मण धायेपिं फनिपुयां खनी। दान काइपुं। जिमिगु दान मकाःसा म्वाये नं फइ मखु, छम्ह धायेवल। का जुल ला। अले देवयानीं अज्याःगु किसिमं खँ ल्हायेवल। पासा पासाके थज्याःगु ब्वाया नां काये हयेवल। वयां नं ध्वग पिहां वल। जुजु धायेबलय् नं ब्राह्मणतय्गु आज्ञा अनुसारं राज्य चले याइगु। ब्राह्मणतय्गु बुद्धि विचार खँ अमिसं राज्य चले याइगु। ब्राह्मणतय्गु आशीर्वाद खँ अमिगु कुल बांलाइगु। छु धाये च्वंच्वं? जि ब्वाया आशीर्वाद खँ छं ब्वा जुजु जुये दउ धयाः वं नं धायेवल, वया ब्वाया नं नां कायेवल। कथं नां कायेबलय् शर्मिष्ठां वयात काम्ह लं तुरुन्त त्वँ। जिगु लं तुरुन्त त्वँ धायेवल। कँ, लं थुं त्वःताबिल, छंगु लं फ्यू हे मखुत गथे। लं त्वःतासां छु धायेवल हानं शर्मिष्ठां, कँ थ्व नांगां जूबलय् तुं तुंथि क्वफां च्वँ थ्व धयाः, राजकुमारी न्ह्याःसां नं राजकुमारीया पाखे लिल का फुक्कं पासापिं। सुनं सुनं यक्व नके फुसा वया पाखे लियां खनी। मेपिं पासा फुक्क मिले जुयाः शर्मिष्ठां ज्वनाः तुंथि क्वफां ब्यू जुयाच्वना। का स्व। अब ययाति राजा मवः जूसा तुंथिं तुं सिंगां तुनिमाःगु। हला? ययाति राजां ज्वनाः हव शुक्राचार्य हने। शुक्राचार्ययात व फुक्कं खँ कान। का व खँ कांबलय् शुक्राचार्य नं अत्यन्त क्रोध पिहां वल। ओहो, हँ? थ्व तसकं हे अन्याय यात बा राजकुमारी जुयाः। का छन्त जिं व हे दासी याके वा। शुक्राचार्य नं झ्वं पिहां वल। ययाति राजायात हे थःम्हं म्ह्याय् नं बिल। का देवयानी छपु निम्ह ब्याहा या, छंगु नं व हे इच्छा का ब्याहा या। तुरुन्त विश्वप्रभायात खबर छ्वला शुक्राचार्यं, का तुरुन्त थाहां वा धाल। जुजुयां थःथः खँ वल का। छाय् थथे यानाः सःतू जि शुक्राचार्यं धया, थःम्हं गुरुं। का छ म्ह्याय् नं ब्वं वा धाल, छाय् जुइ? निम्हं ब्वं वल। का जि म्ह्याय्‌याथाय् आः थौं बिहा जुयाच्वंगु दु, छ म्ह्याय् दासीयां छ्वये माल। भ्वातिंयां छ्वयेगु छ म्ह्याय्‌यात। छ म्ह्याय्‌ं थथे यात का फुक्कं खँ काना शुक्राचार्यं। अहो, व खँ न्यंबलय् ययाति राजां अत्यन्त ग्यात। छु विश्वप्रभा नं ग्यात, छु याये वा। थः म्ह्याय्‌ं तःधंगु भूल याःगु खः। हानं थुकी नकार यात धाःसा श्राप हे बी शुक्राचार्यं। का हुँ, आः दासी जुया हुँ, छु याये वा धयाः का देवयानीया दासीयां छ्वयाबिल ययाति राजाथाय्। अले ययाति राजा छु धाल शुक्राचार्यं, दासीयां छ्वये धुन, हानं छं थ्व नामं भुले जुयाच्वनी छं। छं थ्व दासी धायेगु लुमाकी धयाः छ्वः। तर ययाति राजा व वचनत वं पूरा मयाः। देवयानीया काय् छम्ह दत। काय् समाजक दयेवं, मचा दयेवं, मचापु लगियांकेमा मांयाथाय् वान, शुक्राचार्यथाय् वान, देवयानी। व वांतले शर्मिष्ठा नाप जुयाच्वन। ययाति राजा। का जिल्ला। देवयानी लिहां वंबलय् वया नं गर्भ दयाच्वन। का व खँ तुरुन्त थः बुबायाथाय् कां वान। हे पिताजी, छपिसं जितः दासी यंकाः ल्वातिं बियाछ्वमाः, रानी जुयाच्वन धाल। आनन्द श्राप बियाछ्वल शुक्राचार्यं। थ्व ययाति राजा धाःम्ह अत्यन्त कामान्धम्ह जुयाच्वन खनी। जिं आपासितं विवाहया अवस्था बांलाक सम्झे यानाः छ्वया नं थ्वं व ज्या व पूर्ण मयाः। छ बुरा जुइम्ह धकाः श्राप बिल। अब वया बुराम्ह जुल। धुसि लुल बा व। उबलय् भित्रखे ङाम्ह काय् दये धुंकल हं वया धाःसा। ङाम्ह काय् दये धुंकल। शुक्राचार्यथाय्, शुक्राचार्यं श्राप बियाः बुरा जूगु खंकाः देवयानीं बिन्ति यात लिपा। श्राप यानाः बिल, जि पतिं बुरा जुल हं। उकिं जितः नं कष्ट जुल। जि मेथाय् विवाह याये वने थ्व मिले जूगु खँ मखु। थःम्ह पति वृद्ध जुल। अय् जुयाः थ्वया मिले मजुल, थ्व बांमलात हे पिताजी, वयात हानं ल्याय्म्ह बिया धाल। का हानं देवयानीं अय् धाःबलय् छु याये छु याये जुल। अय् मखु आः, जिं श्राप बियाः बँय् लाइ मखु। तर व जुजुं सुयातं नं थःगु वृद्धता बिल धाःसा ल्याय्म्ह जुइक धयाः ययाति राजायात धाल, ययाति राजां सुयात बियो, जिगु वृद्ध छं कः, सुनां काइगु ले कः। कः न्ह्याम्हसिनं ब्यूसां लःल्हाःसा ज्यू धयाच्वंगु जुल। काय्‌पु ङाम्ह दु, काय्‌पिन्त धाल, काय्‌पिन्सं आमया काय्‌गु मखु धाल। फुक्कं काय्‌गु तर आम वृद्धया काय्‌गु सुनां काइगु? बुरा रूप नं सुनां काइगु का? तर कान्छाम्ह काय् छम्हसिनं काल, पुरु धाय्‌म्हसिनं। कः पिताया आज्ञा व काय्‌म्ह पति बुरा जुल। आः ल्याय्म्ह जुल गन ब्वांम्ह पति। घस्व थय् नं इतिहास दु। हला, लक्ष्मणयात धायेच्वंगु भगवान रामं, हे लक्ष्मण, कामान्ध जुइबलय् न काय् खानियु, न मिसा खानियु, न गुरु खानियु, स्व, कामान्धके गुरुत तक नं अपमान यात ययाति राजां। हला, काय्‌पिन्त थः वृद्ध हे काय्‌पिन्त बियाच्वना। का थय् तक नं जुइ। आखिरय् लिपा थः ल्याय्म्ह जुयाः भोग यां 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 लिपा तिनि ज्ञान पिहां वल ययाति राजा। न्ह्याक्व हे याःसां नं थ्व भोग धयागु अन्त्य जुइगु मखु जुयाच्वन। म्वाय्‌कं जि काय्‌के जिं थ्व यौवन अवस्था जिं काया। थ्व भोग अप्वः याये मज्यू जुयाच्वन खनी। थः हे बरु व भोग खँ हन्नं उब्के जुयाः हन्नं अय्‌नं तुं थः वृद्धता, थः यौवन अवस्था काय्‌यात तुं बिला, काय्‌या वृद्धता थःसं तुं काला। थां तक नं जुवानय् अय्‌जूगुलिं कामान्धखे जुयेगु, क्रोधखे वयेगु, विवेकखे हीन जुयेगु, थ्व राज्यखे च्वंगु, सिंहासनखे च्वंगु तःधंगु दोष। थ्व फुक्कं त्याग यायेगु पति भावना जिं यानाच्वंगु। जिं सीतायात त्याग याःगु मखु, जिगु मनं त्याग याःगु हे मखु। तर व नं छु ले धाःसा, थःथः शरणागति, थःथः कर्तव्य पालन खँ विचलित जुल धाःसा नं व नं दोष, व नं भोग याये मालीगु। सीतां नं अय्‌नं तुं भोग याये मालीगु मखु, वं भोग यायेगु कारण नं दु धाःगु भगवान रामं लक्ष्मणयात। सीता वनवास वान्ता तांबलय् भगवान राम, लक्ष्मण, सीता वनवास वने माःगु जुल। राम जक वने माःगु खः खयां दशरथ महाराजं छु याये, थः वचन हारे याये मजिल। 14 वर्ष रामयात वनवास धायेगु अन जुल। कैकेयीया म्हुतुं पिहां वल व खँ। रामया वनवास वान्ता तयार जुल उ समय खँ। अले सीता ब्वक वयाः जि नं वने धाये ला। अले भगवान रामं स्व, जंगलय् धायेगु साप थाकु। अथें तुं व थाय् राज्यखे भोग यायेगु थें मखु, लासापाँय् द्यने दइ मखु, नयेगु बांलाःगु नये दइ मखु। अय् जुयाः भोगखे अत्यन्त कांखे च्वनेगु थें जुइ। अन छं भोग याये फइ मखु। अन जंगलया वातावरणके छ च्वने फइ मखु धयाः नं सीतां, हे पतिदेव, पति धायेमा मूल खः, स्त्री धायेमा छाया खः। अय् जुयाः छाया गुबलें छुटे जुयाच्वने फइ ला? जिम्मा प्राण हे छप्वः खः। उकिया कारणं छम्ह नाप जिं छुटे जुये फइ मखु। बरु छपिसं छु छु नला व व नयेगु, छपिंके जिं छुं हे फ्वने मखु। छु छु भोग याये माल व यायेत तयार, तर जिं त्वःते मखु धाल। भगवान रामं धायेधुंच्वंगु त जंगलय् वंगः ठीक जुइ मखु धया। अन स्व, धुँ वइगु, भालु वइगु, ओ, ततःधंगु राक्षस नापलाइगु। थथे जुइबलय् छन्त साप ग्यापुइ, हानं ख्यातां तिनि। उबलय् लक सीतां धाःगु शब्द छगू दु का, थ्व लिपा वइगु थ्व खँ, लक्ष्मणयात कं च्वंच्वंगु खँय् लिपा वइगु। अथे यानाः धायेबलय् कसा छु याये, न्ह्याक्व धाःसां छ माने मजुल, जि हे प्राण हलाच्वना कन्हु धयाः यंकल। तर जंगलय् छ्याःलिं लिपा कामना यंकल सीतां। छु कामना यात ले? अज्याःगु राज्य फुकं त्वःता, रत्न राज्य फुकं, फुकं वैभव त्वःता वःम्ह सीतां लुँयाम्ह चलांचा खानेवं हुँ चलांचा जितः माल धाये ला? भगवान रामया कसो अथाय्‌के कामना उत्पत्ति जुल का। स्व, कामयागु, काम भाव दत धाःकि राम दइ मखु। राम भाव दत धाःकि काम जुइ फइ मखु। दुने राम च्वन धाःकि काम दइ मखु, काम दत धाःकि राम दइ मखु। गुम्हसिनं काम भावना तल, व राम तापाइ। थ्व जि नाप तापाइमाः जुल का थ्व। अय्‌जुयाः उलि कामना याःसां नं माला कि माला धायेत भगवान रामं नं व्यवस्था यानाबिल का। का छं लुँयाम्ह चलांचा साप प्रेम यात, छं लुँया चलांचा का छन्त लंकाय् तयेगु कथं। लंकाय् तयेगु ला? रावणं यंकेगु कारण थ्व हे का। लुँयागु शहरय् च्वंगु वा, छाय् लुँया चलांचा जक। थान नं लुँयागु, खात नं लुँयागु, फुक्कं लुँयागु हे शहरय् तयेगु ला? तर लुँयागु शहरय् च्वंवंलिं अले तिनि पश्चाताप जुल का सीताया। ओहो, जिं कामना याये मज्यू। हला? न्ह्यः मवल अले सीताया। थज्याःगु भाव खँ नं त्याग याःगु भगवान रामं। चलांचा कामना यात रामं, उबलय् तुं त्याग याये धुंकल का सीतायात। हला? छगू खँ थ्व भगवान रामयागु चरित्र, गज्याःगु चरित्र थ्व वाल्मीकिं गुह्य गुह्य किसिमं जक धायेत्यंगु दु, प्रत्यक्ष रूपं मधाः, तर झीसं थुइके माःगु खँ का थ्व फुक्कं। लक्ष्मणयात भगवान रामं थ्व हे खँ कं च्वना। अले मेगु खँ छगू छु, भगवान धायेमाः गज्याःम्ह ला धाःबलय् भगवान राम अथवा नारायण। वयात हे ब्वःबिसां नं तंचाइमाः मखु। भगवान धायेमाः ब्वःबियां तंचाइमाः मखु। तर वयाम्ह भक्तत ब्वःबियाः सह याइमाः मखु। भगवान धायेमाः अजिमाः। भगवानया चरित्र लीलाया खँ कं च्वंगु थ्व। उबलय् छु जुल, जिं लिपा वइ धयागु खँ थ्व हे। सीतां छकः भगवान रामयात आक्षेप लगे याःगु दु। छन्त जिं जंगलय् यंके मखुत धाःबलय् छाय् यंके मखुत? आः धुँ वइ, भालु वइ, थथे ख्यात। ख्याःबलय् सीतां छु धाल? छाय् पुरुष सिंह धकाः साप प्रचार जुयाच्वंम्ह सिंह पुरुष, पुरुष सिंह। अत्यन्त प्रतापीम्ह राजा, धनुष त्वःछिलिम्ह, थथे अज्याःगु प्रचार जुयाच्वंम्ह थौं जूबलय् धुँ भालु खं ग्यात ला? नपुंसक थें जुल। पुरुषया भाव मत ला धकाः धयाः आक्षेप लगे याःगु दु सीतां आः तक हे। तर अथे धयाः नं भगवान राम तंपिका मजू। तंपिका कंसा नु धकाः यंकल। तर अन जंगलय् जब सीतां लक्ष्मणयात आक्षेप यात, उबलय् क्रोध पिहां वल का भगवानं। लक्ष्मणयात गज्याःगु आक्षेप लगे यात। चलांचा जब अन भगवान रामं चलांचायात लिंगं यंकल, वयां मारीच राक्षस खनी हला। चलांचायात बाण क्यकल, क्यकबलय् राक्षस रूप काल, मारीचं तसकं हे लक्ष्मण, हे सीता धयाः तसकं वयां नुगः हल। थाहां ताल सीतां, ओ लक्ष्मणया नां काल छन्त दाजुं। जिगु नां काल, का वनाः छु संकट परे जुला जुइ, हुँ मथां हुँ धाःबलय् लक्ष्मणं भगवान राम थज्याःम्हय्‌सित छुं हे संकट परे जुइ मखु। व राक्षसीया आवाज खः व। व छलयां वःम्ह व, व चलांचा मखु। अय्‌जुया कारणं रामयात संकट परे जुइ मखु। निश्चित यानाच्वँ, वयात स्यंगः वइतिनि भगवान राम धयाः नं उलि धाःबलय् सीतां तुरुन्त आक्षेप छु लगे यात? ओहो, आः जि म्हासित का छन्त। छ न्ह्याथासं नं चमा माया काय्, हँ? छगू तुं गर्भं जन्मे जूम्ह मखु। छ चमा माया काय्, आः स्येत धकाः, स्यये हे दइगु जुयाच्वना का। भरत व छ मिले जूगु जुयाच्वना का। व राज्य याइम्ह, छ चाहिँ जि नाप मोह यायेत थन राम नाप नाप ल्यूल्यू वःम्ह का छ। गबलय् रामत संकट परे जुइ, राम गबलय् सी, अले जि नाप भोग याये। थ्व मखु ला छंगु भाव? का, आः तक आक्षेप तला सीतां। स्व, गज्याःगु अपमान याःगु। आमु छंगु इच्छा पुरे जुइ मखु, जिं सिंगानेगु। आः थुकिं धाःबलय् त्वलय् जुल लक्ष्मणया। का, छु खँ ल्हाःगु थ्व? मां बराबर जिं मानय् याना च्वनाच्वनाम्ह थ्व। छु धाःगु जुइ थ्व? लक्ष्मणं मेगु छुं मधाः, उलि धयां नं लक्ष्मणं तं पिकाः मपिकाः। स्त्रीया स्वभाव खः थ्व। हे माता, थुकी छुं आश्चर्य चायेमाः मखु। थः पतियागु संकट परे जूयागु पति दुने भाव पिहां वयेवं दुने विवेक तानी वये खः स्त्री जातितय्गु। तर जिं धाये नं बारम्बार रामत छुं संकट परे जू मखु धयां नं पत्याः मजुल। कमल थापासिनं जितः धाय्क जि छाय् च्वनेगु? जि वने, तर वन देवीं छपिन्त रक्षा थया धयाः लक्ष्मणं त्वःता हना। उलि आक्षेप लगे यानाः लक्ष्मणत गु मर्म किसिमं धाःगु खँ, उकिया दण्ड ब्यूगु भगवान रामं। थःत धाःबलय् क्रोध पिहां मवः भगवानया, तर लक्ष्मणत धाःगु भगवानं सह मयाः। वयां भगवानं तुन्त सिल, वयां सर्वव्यापकम्ह, सर्वज्ञम्ह, का स्व सीतां जिम्ह भक्त लक्ष्मणत थपाय्सकं आक्षेप याः। थ्वया दण्ड थ्वं भोग मयासें मगात। का न्यंगु स्वंगू दु का थ्व कारण। सीता जंगलय् वने माःगुया कारण। भगवानं उबलय् त्याग यानागु सीतात। थुकिया दण्ड भोग या का हुंका लंकाय् वंगः उकिया दण्ड भोग यात। उलि भोग यां ल्याहां वयां नं अझ नं मगाःनि। लक्ष्मणत ब्यूगु आक्षेप खँ, लक्ष्मणं हे थ्वत जंगलय् तयंकिया। जिं उबलय् रावणं जक तयंकल। लक्ष्मणत तयंके छ्वयेगु तिनि थ्व। गर्भ जूगु अवस्थाय् लक्ष्मणत तयंके छ्वल। का स्व, भगवानयागु स्वभाव च्वयातःगु। भगवान धायेमाः, भगवानत ब्वःबीतले नं तंचाइमाः मखु, तर भगवानया भक्तत ब्वःबिल धाःसा व सह याइमाः मखु। अजिमा परमात्मा व भगवान राम। वाल्मीकि ऋषिं थ्व रामायण च्वःबलय् प्रत्यक्ष रूपं भगवानया स्वभाव थथे धकाः मकां, तर झीसं उकिया कहानीत न्यंगं, अन जूगु चरित्र लीलात न्यंगं थुइका वने माःगु खँ। थ्व प्रकारया थुइका थुइका वाल्मीकि रामायणया उत्तरगु काण्ड खः थ्व। उत्तरकाण्डखय् फुक्कं सीकाः परमार्थपति ध्यान यानाः भगवान रामयागु दुनेंनिसें गज्याःम्ह खः धायेगु सीकाः व आराध्य देवता फुक्कसिनं ध्यान या धायेगु तकयागु खँ थौंयागु सर्गखय् वर्णन। हरिवंश दर्शन। सीताराम, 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 सीताराम। श्रीरामचन्द्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, तिलमाधव नारायण की जय, सिद्धिलक्ष्मी देवी की जय, भैरवनाथ की जय, नवदुर्गा भवानी की जय, सकल भक्तजन की जय, हर हर महादेव। ओम सीतापति राम, श्री सीतापति राम, हृदय च्वना छिमि ज्याम, हृदय च्वना छिमि ज्याम, शिवया। ए, नमस्कार। यक्व दत मखा। यक्व भचा बिरामी जुल।